पीसीसी सभापति हेबे नवीन पट्टनायक भांगिब बीजेडी कांग्रेस जाई पारंती राज्यसभा मोदी को देबाकू टक्कर ओडिशा छाड़ी दिल्ली रे रही मोदी को घायला करिवे नवीन और राहुल गांधी कमेंट करी नवीन को ब्लैकमेल करी आमंत्रण कला कांग्रेस। एपटे पीसीसी सभापति किए हेबो से नहीं कांग्रेस भितरे भाळेनी पड़िछि किंतु अचिंता निदरे सोई पड़िछंती राहुल गांधी आउ एहारी भितरे नवीन पट्टनायक को निज कांग्रेस को आनिबा पई चाहुछंती राहुल गांधी। तेणु नवीन पट्टनायक जाणी शुणी पीसीसी सभापति घोषणा करा जाउनी बोली कथा उठिछि। एबे मिलीमिशी मोदी ठारू प्रतिशोध नेबे कांग्रेस दल नवीन पट्टनायक और ममता बनर्जी। जुगे जुगे राजनीति हेउ कि युद्धरे शत्रुर शत्रु मित्र होइथाय आउ एबे नरेंद्र मोदी शत्रुता राहुल गांधी नवीन पट्टनायक और ममता बनर्जी को एकाठी करिछि। तेणु बीजेडी छाड़ी कांग्रेस रे जोग देबे नवीन पट्टनायक बोली एबे चर्चा आरंभ होइछि। जातीय कांग्रेस वरिष्ठ नेता माने एबे नवीन पट्टनायक को निज कांग्रेस को आनिबा पई चाल खेलिबा आरंभ करिसंती। बीजेपी विरुद्ध रे तांको उस्काई रगाई कांग्रेस को ओडिसा रे बळुआ करिबाकू चाहुछंती। ममता मोहंतंको इस्तीफा को नै राज्य कांग्रेस नेतांको व्यतीत केंद्रर वरिष्ठ नेतृत्व मध्य बीजेडी सुप्रीमो तथा विरोधी दल नेता नवीन पट्टनायक को टार्गेट करुछंती किंतु एहारी भितरे षडयंत्र लुचि रहिछि। कांग्रेस महासचिव तथा वरिष्ठ कांग्रेस नेता जयराम रमेश एनै खोला खोली नवीन पट्टनायक को कटाक्ष करिसंती। से कहिसंती लोकसभा निर्वाचन जीतिबा परे आंचलिक दल प्रति भाजपार असल चेहरा सामना को आसीछि आउ एबे ममता महंत बीजेडी छाड़िबा परे नवीन पट्टनायक एनै निश्चित भाबरे चिंतित होई पड़िथिबे। विजय नवीन बाबू चिंता करुथिबे ममतांक परे पुणी किए दल छाड़िबो। तेणु नवीन पट्टनायक को एमिति उस्काउछंती जयराम रमेश। कांग्रेस नेता आहुरी कहिसंती दीर्घ 20 वर्ष धरी बीजेडी भाजपा ओडिसा रे एकाठी अछंती। कहिबाकू गले सेमाने गोटिए मुद्रार दुई पार्श्व परी पछरे पिठी थापुड़ाई समस्तक आगरे घोर प्रतिद्वंदी बोली आभास देउथिले। नवीन बाबू दुई दुई थर भाजपा नेता अश्विनी वैष्णव को राज्यसभा पठाई भाजपा को समर्थन देइछंती किंतु वर्तमान आंचलिक दल प्रति भाजपार असल चेहरा धरा पड़ी जाइछि। बीजेडी राज्यसभा एमपी इस्तीफा देई एबे भाजपा रे जोग देइछंती सेथिपाई तांकू पुरस्कार मध्य मिलिछि। एबे राज्यसभा सीट भाजपा पाखकू जिवो परवर्ती दल छाड़ी किए जीव विजय नवीन बाबू चिंता करुथिबे बोली कांग्रेस नेता कहिसंती। तेणु कांग्रेस को से चली आसिबा उचित बोली कांग्रेस कर्मी माने आलोचना करुछंती किंतु नवीन पट्टनायक सतरे कांग्रेस रे जोग देबा नै संदेह रहिछि। ब्यूरो रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।